तना निक लागताटे बगीचा में मजे कुछ अलग हवे। मैं तो लिया कहने कि चली हो जा अपन बैठ रहा जी बगीचा में। बताओ अरे वो बे जरा नहीं अल्लाह पता नहीं कहाँ चल गई है जी। मतलब कि घर में होता कि नहीं हम देखी बुझी तो ढी कोई तो बच्चे गांव में रहे का मन नहीं के कर तनी हमारी में देखो ना ढीला बे बार धोल बे तन देखी दिन बाद में हमारी एगो बात कहूं तोहरा से का बोली खिसे गुना ना मने ई बताई हम जाना तनी कि हमार सास ससुर नहीं के हम अनिए के बानी जे जौन बानी जे तुम तेमे खिसिया है जे देखिए बार बचा रहता तेमे खिसिया है कि का बात हमके नहीं के बुझा हम ना का कहतनी कहीं आखिर कहीं तो तू शादी ब्याह करबे ना करबू तो का हो गइल बटे। हाँ तो मान तनी कि बेटा बना नहीं बियाह तो करही के ना पड़ी आज न तो काल करही के हमरा बटे पसंद लइका से ना कर देबू काहे ना कदम कहीं देखले बनी। हो ओइसे तो कहनी ना अच्छा ठीक बाटे मान तनी हमसे कहतनी अब हम आपकी भैया से राय बात लेब तब ना अभी हम भैया से ना कहे जाए। अब तू भैया से मामला सिखा पढ़ा देबू चाहे समझा देबू तो हर बात कुछ अलग बाटे। अब हम साफ साफ भैया से थोड़ी ना कहे तो से कह देनी है तब उनसे थोड़ी ना कह पाए तो हम कह थोड़े नहीं कि जाई आप कहीं माने हमहू तो ये बतिया कहत तो लइका के बुला देबे ऐसन बात नहीं छे। हम बोलाई ना तनी निकाह बगीचा में बटलहू बनी जाए आई जे देखियो सुन लेबल जी चाहे खड़ा बना होने पड़ा बोलाई तो बोला ई का दिक्कत बा। अच्छा तब यही से ना नहीं पता रही तब कनी कि जब भौजाई बैठले बाड़ी तो इतना टेंशन लेवे के का बात बा। सुनो तनी जी यही से छिनार भीतर भीतर मुस्किया तनी चानी काटत रही ना कहो ओए जे बैठी हो जाऊ हां मन लाज लागत गोड़ लाली भाभी है ई गोड़ लागत अरे खुश रही जाइए दामाद बन के आइल ये गोड़ लागा नंदोई बन के सॉरी ये हमार भाभी है ठीक बाटे कहिया से कुल चलत रहे जी। अरे तो हमन का ढेर दिन से कुल चलत रहला बताओ ना तो सुखे सखी मिली होता है। हां तो का करी जा ठीक है बा होता ने काहे से कि अपना जल्दी मामियो बन जाए तो दिक्कतें हो जाए ना। खूब न बतिया निमन गोर तक ढकेल दिन भैया ढेर सिखा देले बना ना हो बोले तब आपको भैया ना सिखाई तो के सिखाई अब आप हो जाए तो नंदोई जी ना सिखाई नो जी। देखी जी तू का करे के बाटे करे के मतलब घर से बाहर आइल बन जाई माने मन ना लागत रहे तो बाकी ठीक है कोई नहीं है आप मेहरारू जीत ले बानी जे लेके जाइम जहाँ तो हाँ तो भाई मेहरारू पवले बानी आप तो ओइजने न मेहरारू देखे के चाही। ठीक है बाटे तब भाभी लेकिन चले जा हमारी ओर से फाइनल बाटे सुना ता ना भैया से ना हम अपनी पर ले लेम कि हम लड़का देखले बानी का जी तो मेरा रूपा के भूला ना जाई। अरे ना हो तो के भुलाई इतना सहायता देबू तो के भुलाई अच्छा ना सहायता देती तो भुला जीती ना नहीं ऐसा कौन बात थोड़े ना के मुस्किया तो बानी जैसे बुझाता कि अपने दीदी के कोल उड़ के नहीं होगा नहीं मुस्किया तो नहीं ना ऐसा कौन बात नहीं एकरा के करनी बबली के करनी का नहीं। अच्छा चल ठीक बाटे वो जान गोइल बड़ी यारे घरे में रहेली लेकिन पता चारों ओर कर रखत एगो चीज बात कही हम जान के अनजान बनत नहीं हम सब आपका खेला जानत रहनी ठीक बा लेकिन हम कुछ कहत ना रहनी का कहला से कोनो मतलब बाटे उनके जाए दो ना ठीक बा भैया जी जाए ना तो केहू देखी तो दिक्कतें हो जाई। ठीक बाटे ठीक बा बाय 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 कौन से बात हुई ठीक बा ठीक बा भाभी हो लूजर पहन के अरे अब्दुल्ला जान हमार कहाँ बाड़ी तब से जो होत नहीं जाके उनका कहीं कहाँ रहो तड़ी उनके तो कुछ समझे में नहीं क्या आवत अब नहीं आवत तनी एक का है अपनी मेरी बुझा गेल इंतजार कइला त हम इंतजार कर रहे कब से इंतजार करतनी अपनी मेरी समझ में आ गइल ह सही कहले कि अपन दुख पड़ेला ना तो सबके समझ में आ जाला दूसरा पे तू पड़ेला कहलू पहले कि हम आवत नहीं आओ तनी चलो ठीक बा अब बात तो हो गइल बा ना भाभी से तो बात कइले ले हला अब ठीक बा ना हाँ ठीक बाटे वही बेचारा पे हंसी बटन तो हंसी थोड़ी रही तो देखा तनी मोबाइल लटकल रहत रहल 24 घंटा भाभी के लगा रहलू तो कुछ बोल ना जात रहल अब कितने बड़ी तो भौजाई माई के सामान होले ठीक बटे तो अब हम माई भौजाई के सामान थोड़ी ना तोहरा से बोलब ठीक बा
तो और कुछ बताओ। भैया से बात करब ठीक बटे तो जब बात होगी तो आराम से रह तो शादी आपके एगो मन नहीं थे करत आपके छोड़ के रहे खातिर तो चाहता नहीं कि कहिए शादी ब्याह हो जाए कि तो किस दे दो मार दे बाबे कुल चीज बाद में ठीक बटे शादी के पहले एगो देखा आज तो काता क्लियर हो गई बट ठीक बटे ना तब ना आई कुल छोड़ छाड़ दी है ठीक देखा अब जब बात हो गई बना तो एगो बात पहले हम बता देते नहीं ठीक बटे दान दहेज मत मांगना काहे दूगो में से एगो सोच लिया प्यार चाहिए कि दान दहेज चाहिए नहीं उनका प्यार चाहिए। हाँ तो काहे कि यही हमारे भाई भौजाई उतना दे ना पाई हैं जब ऐसे बने कि तू शांत रहिए ठीक अब तो निधन से उठ रहा क्यों ना लेकिन कि अगर ताक देहला कुछ कोई देला तो समझ लिया नहीं तोहरी सिवा हमार केहू नहीं थे। हाँ, अरे ऐसा आदत हुए मर्दन के जन तो रहो कि चारों ओर पूरा लड़की देख के आ जी सब बतियाओ के चली हैं सब आ मेहरारू के सामने आके ऐसे कि जान दड़ू हम सच कहतनी कसम खातनी कि कोनो गलती नहीं की कइले मर्दन की आदत हो गई पहली बार के बात ना हां थोड़ा बहुत एगो हम एगो चीज कहत नहीं मनबू एगो हम चीज दे दो और कुछ ना। देखो तू धर जे ठीक बा पहले तोर मुंह तो काहे दारू पियले बड़ा कि ताड़ी की का पियले ना बड़ा ताड़ी नहीं पियले हम दारू और कुछ नहीं पियले। ना एकदम वैसे ताड़ी लेखा हम आवत है ठीक आ ये कुल से हम बहुत दूर रही ना ठीक बा ना तनी चाहते कह मार कि दोनों कई दिन से देखत तनी कि बतियावत ना सा आज जाके बतावत तनी तो हम कहत नहीं कि सुधर जे ठीक बा अब देरी हो गई बाटे भौजी भैया इंतजार करथनी जे तबे को हम बगैचे में आके बैठल बानी सोचत चलो रुक कौन और भाभी कहिए देली या 2-4 दिन में शादी हो गई टेंशन का बाटे ठीक तू हम चल चाहते हैं कि अरे जल्दी जल्दी आवत तो जान त केहू देख ली एकदम बहुत बदमाश हो गइल बना पहले से इतना बोलत ना रहना लेकिन अब तो लगता कि कपारे पे चढ़ गइल बना भौजी तनी मनी हाँ का कह देले बड़ी एकदम से ने धरती पर गोड़ नहीं थे चलो ठीक बा केहू अपने समझ के ना किसी से बोलेला ले जाता हम माई भौजी बहनिया कुल खोल जाता आ या मैं हम लगते लिखी कहूँ अरे दादा अरे दिनेश तू एजू कहाँ है? अरे यार पूरा से एगो बात बताए के बा। कौन बात है जो आम मारा तनी यार देखा तेरे आम में कहूँ अरे ना यार, गिरा तू हाथ आम बाई के भर चक्कर में गई बारे हुआ आम खातो ना था के और यूं लइकवा ना हो आवेला सवार का बात रहूला हाँ आवेला हाँ लड़का तो बटले बहुत अच्छा लड़का हाँ तू तुम्हारा बहनिया से हुआ बतियावत रह ई का कहत रे तू अरे यार मारत काहे के बारे हम देखनी हकीकत तोरा के विश्वास नहीं के हो झूठ बोलते रे तू कसम से हम देखनी है देख के आवत रहे राहुला आके। ऐसा ना कर सकेला राजेश का लड़का के हम जानत नहीं अरे यार वैसन कर सकेला वैसन लइका बा हम 4-5 दिन से देखत नहीं कई दिन से सोचत रहनी है बतावे खातिर सही बात है ना हाँ सही बात झूठ होते है। देख लिए तोरा के ना झूठ होई तो तू मार के हमके मुआ मार देत लिया रहे। हाँ मुआ दिया लेकिन हकीकत बात बा चल के देख ल ठीक बा घरे जाके देखा तनी हाँ देख ल जाके सच और झूठ का पता हाँ ठीक है चल जाई ठीक ठीक है। बा हाँ देख ल बात कैसे आवेला हाँ हाँ नमक हाँ जीभी पर स्वाद अनुसार अच्छा ठीक लगेला बा दोस्त अब और विश्वास बात हो जाई औकात अनुसार अच्छा लगेला ठीक है सही या गलत का फैसला हाँ घरे जाके होए ठीक है जाके देख ल ठीक जाके बा? पूछ ल हाँ बताओ ओकरा के बताओ तो विश्वासे नहीं हो कैसन दुनियादारी बाटे अरे माई रे माई देखो हो हमार कबे बोला हटा हुए कि सोहर गवाई चलिए हो हम गईनी ना हम ना जाई तो हमारो लोग लड़का होखी तो कैसे के हुआई हो कौन जे मार सास बाड़ी की उहे अरे मेरे माई का रे माता हम सका धोइले बनो सब मार जने बुझाता के कि जान तो हम मिल के नहीं है ना तनी एकदम से चक्कर आवे लागल हो देखिए बुची प्यार तो सभे करेला लेकिन आप तो एकदम सने जान जम कि लिपा पोती को के बराबर कर देले बानी हमहू जानते हैं टाइम से मिलल करी ना 24 घंटा वही में ढुक रहतनी का नहीं की जानत लेकिन हम बस भैया से ना कोई ना बाकी सावर बनल लइका ना देख गोरा करिए ना देखल जाला दिन राती?
सुनने वाला कि प्यार नहीं जाने ला कि गोर बाकी करिया हाँ जाके समा जाला प्यार नहीं जाने ला कि गोर ए बाजी पत्र नहीं कि दबवा दे तू ई कौना लड़का से मिलत है ई के कहता का जी नाम ओकर देखो तड़ू ई पुस्तक का पुल के के नीचे कहल तो चुम्मा चाटी करत रहली है के कहल ई बताव एगार गो हाँ, हे राहुला से राम। चुम्मा चाटी करत रहली है के कहल ई बताव ना केहू कहलो के तोरा से जौन मतलब कहले ओय ओकर बबरिया नोच ले बगल खबर बोल, खाली एगो में दुगो झूठा कि जोड़ता सच ह? ना। पूछ झूठा करता। कैसन भाई भाई बोल। रही रे कि चुम्मा चाटी के बात कही जाय जी अब जाय हम सब का माने का मन छी माने को पुली के नीचे हो लड़का कहला से चंदनवा कि करते सही बात हाँ, है तो टाइम से जे ना लड़का खोजी तो मानते कि बेटी बहन कही ना ना कि हमार बियाह शादी कर दो अपन अरे मन से जुग सोच- जमाना देखो रनिया जुग जमाना देखो ठीक है ना तन समझाओ करा के एनी ओनी ना जावे के ठीक ना दिल्ली चाहे गोवा बॉम्बे बुझाता धरिए इहो मिलल बड़ी बड़ा ओकर ए सन। राजा जी अरे, घर के करिए इज्जत डूब बड़ा जाए। भोले घर दिल के इज्जत डूब भीतर। जाई घर की इज्जत डूब जाई तनी अच्छा ठीक बाटे और जान तन्ना तो खिसियल जाला राहुला बेकार लड़का हो अच्छा ठीक बा प्यार तो प्यार होखेला प्यार आपको तू नहीं कर काहे आधा देखा के हमरा के मुंह में नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लागतनी हम सोनी सुमन और यहाँ के बानी पूजा जी तो देखी जा आजकल के जुग जमाना इतना खराब बटे और इतना चल रहल बटे का कहला भट जुग कहला ऊ आ गइल बटे और कहे के का बार वो सब तो खुद देखता नहीं जा जानता नहीं जा पहले तो लइका कह देता ना कि हम तोरा खातिर जान दे दे प्राण दे दे लेकिन लास्ट में अपन रंग रूप दिखा देता ना तो ए भैया लोग इहो बता दीजिए कि प्यार करे के चाहे चाहे कोनो भी काम करे के चाहे तो सोच समझ के करे के चाहे ई ना कि आजकल तो फेंके वाला बहुत लोग बाटे यही से तनी अपनों से बढ़ के बुद्धि ले लेवे के चाहिए और सोच समझ के करे के चाहिए तो देखी जा ई जौन कैली हवी एकदम गलत बात बा ऐसा नत करम जा काहे से कि देखते बानी जा कमेंट में बताया जा कि आप सब प्यार कइले बानी जा कि नहीं कइले ना जी बुरा मत मानम जा दिल पे ना लेवे के हो जैसन हो तो वैसन देखै नहीं हजार वो सबके और देखी जाए वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट बॉक्स में लिखे होता जरूर सबके कैसा लागला ये वीडियो से